हम बागी बागी हम बागी हम बागी हम बागी। प्रोमा खे ख़बर ॾींदा हलूं त खिपरो में धारियुनि जे सिंध नेकाली प्रियंका कुमारी समेत अगवा थियल मासूम ॿारनि जी बाज़ियाबी जे लाइ जस्कम जे सॾ ते जस्कम चेयरमैन सनान खान कुरैशी, दीदार शाम, आज़ाद कुंबर, अकबर मरी जी अॻुवाणी में खिपरो पहुचण ते जस्कम जे चेयरमैन सनान खान कुरैशी जो गुलनि जी वर्खा करे शानदार कारनि ऐं मोटरसाइकिलनि जी रैली जी सूरत में इस्तक़बाल कयो वियो आहे। बागी हम बागी हम बागी हम बागी बागी हम बागी हम बागी हम बागी बागी हम बागी हम बागी हम। इन मौके ते शाह बख्श शाह हथुंगो रोड खां जस्कम जे चेयरमैन सनान खान कुरैशी ऐं क़ौमी कारकुननि समेत सभई माण्हू पैदल मार्च करे काफ़िले जी सूरत में खिपरो जे शहीद सूर्य बादशाह खिपरो जे चौक ते पहुता। गाड़ी माड़ी मीरल जी हुआ साई जी पवडेरल जी हित बिन दी हल्का हित बिन दी हल्का बार बुख। जिते आजियाणियूं ॾींदे जस्कम सांगड़ जे सदर आज़ाद कुंबर आयल महिमान खे भलीकार चवंदे चयो त धारियुनि जे हूंदे सिंध कॾहिं बि खुशहाल न थींदी। जॾहिं त जस्कम जे चेयरमैन सनान खान कुरैशी पंहिंजे खिताब में चयो आहे त सिंध में बदअमनी जी बाहि सबबु गुलनि जहिड़ा ॿारड़ा महफ़ूज़ न आहे। प्रियंका कुमारी समेत केतिरा ई ॿार धाड़ेलनि जे कब्ज़े में आहिनि, पर पुलिस हिननि खे बाज़ियाब कराइण में मुकमल तौर ते नाकाम थी चुकी है। पुलिस रुगो मंशियात सप्लाई करे रही है। सिंध जे नौजवान नस्ल तबाही जे किनारे ते पहुचाए छॾियो है। इन जो चवण हो त ज़िले जे SSPs मंशियात जे खिलाफ़ नोटिस वठनि, न त ॿी सूरत में SSPs जे ऑफिस अॻियां जस्कम पारां धरना हया वेंदा। इन चयो त सुप्रीम कोर्ट जे हुकुम ते अमल कराइण लाइ हुकूमत तयार न आहे। इन करे असां अफ़गाननि, बर्मियुनि, बंगालियुनि समेत धारियुनि खे पंहिंजे ॾे मोकिलण लाइ असांजी जदोजहद जारी है। इन चयो त सिंध जे वसीलनि ते धारिया कब्ज़ा करे वरिता आहिनि। सिंध जा मालिक बि सिंधी आहिनि, इन करे सिंधी पंहिंजे हक़नि लाइ ॿाहिरि निकिरी अचनि। जॾहिं त सिंध हुकूमत मुकमल तौर ते नाकाम थी चुकी है। करोड़े रुपयनि जा फंड सिहत लाइ जारी कया वञनि था, पर ग़रीब सिंधियुनि खे सरकारी अस्पताल में दवाउनि समेत का बि सहूलियत नथी ॾिनी वञे। सरकारी अस्पतालनि में डॉक्टर पंहिंजी ड्यूटी नथा कनि, पंहिंजूं प्राइवेटूं अस्पतालूं हलाइण में मसरूफ़ आहे। सरकारी अस्पताल में बीमारनि ऐं ज़ख़्मियुनि खे रुगो रेफर कयो वञे थो। सिहत खातो रुगो जाली ऐं कूड़ा बिल ठाहिण में पूरा आहिनि। जॾहिं त सरकारी अस्पतालनि जूं दवाऊं प्राइवेट स्टोरनि ते वेकिरो थियण लॻियूं आहिनि। बरसात ऐं ॿोॾ खां पोइ सिंध जा ॻोठनि जा ॻोठ तबाह थी विया आहिनि। हुकुमरान अवाम लाइ कुझु बि नथा सोचनि। सिंध जे मारूड़नि खे पंहिंजे हक़नि जे लाइ ॻाढ़े झंडे जे हेठि बीहण घुर्जे। सिंध मां जेको मासूम ॿारनि खे अगवा करण जो सिलसिलो शुरू कयो वियो आहे, इहो बंदि कयो वञे। ॿी सूरत में कंदकोट कश्मीर बॉर्डर ते धरनो हणंदासीं। जेसीं ताईं असांजी सिसी में साह आहे, असां सिंधी क़ौम जी वारसी कंदासीं ऐं सिंध जे इंच इंच जी हिफ़ाज़त कंदासीं। रैली खे अकबर मरी, मुख्तियार पंवर, अख्तर खासकेली, शोबान माछी, दीदार शाम ऐं ॿिनि खिताब कयो आहे। बागी हम बागी हम बागी बागी हम बागी हम बागी हम बागी बागी हम बागी हम बागी हम बागी बागी हम जे मारूड़नि सां हिते अॼु मिलियासीं, ॾाढी दिलि ख़ुशि थी। हू सिंध जे लाइ उहो ई जज़्बो ऐं प्यारु रखनि था जीअं पंहिंजे मारूड़नि खे इन ॾुखी महिल मां कढी सघिजे। हीउ जेको सिहत जो मसइलो आहे, रोज़गार जो मसइलो आहे, तालीम जो मसइलो आहे, मंशात एतिरी वधी वई आहे जो नौजवान नसुल तबाह थी रहियो आहे। उन जे करे सभिनी खे सोचणो पवंदो, तॾहिं वञी असां इन्हनि शयुनि मां निकिरी सघंदा। प्रिया कुमारी जंहिंखे 22 महीना गुज़री चुका आहिनि, जंहिं न्याणीअ जो हिन महिल ताईं को ॾस पतो कोन पियो आहे। शिया काउंसिल जे उलमाउनि खे बि अपील कंदासीं, जेके उन्हनि जूं तंज़ीमूं आहिनि उन्हनि खे बि अपील कंदासीं। मासूम न्याणी हुई जेका 10 मुहर्रम ते सबील हलाए रही हुई, उतां उनखे अगवा कयो वियो आहे, गुम कयो वियो आहे। हिन महिल ताईं उनजो को ॾस पतो कोन पियो आहे। उन जे करे सभिनी खे इन जे लाइ आवाज़ उथारणु घुरिजे। सिंध में जेका इहा बदअमनी वधी वई आहे, मासूम ॿारनि खे अगवा कयो थो वञे, न्याणियुनि खे अगवा कयो थो वञे। उन्हनि जो भुङ वठी करे कंदकोट में उतां जो जेको मुआफ़िज़ एसएचओ उनखे अगवा कयो वियो। उहो एसएचओ भुङ वठी करे जेको आहे माना पोइ जेको आज़ादु थियो आहे। हितां जी सरकार, हितां जी पुलिस, उनजो इहो हाल लॻो पियो आहे।
उन जे करे बसि पोइ ॾोह हिननि मासूमनि कामिरेटनि जो आहे। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।